विष्णुम् शशिवर्णम् चतुर्भुजम् प्रसन्नवदनम् ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। एकादशाध्याय। ततश्च राहुः पुनरेव जातः स्वात्मानमस्मिन्निति मन्यमानः समेत्य सर्वम् कथायाम् बभूवः। जलन्धरायै स विचेष्टितं यत् जलन्धरस्तु तत् श्रुत्वा कोपाकुलीलमानसः निर्जनागामाशु दैत्याम् कोटिभिः पारिवारितः। नारद उवाच मुनिकहन्ति सुणरये राहुकळै महाभये मिलिला जलन्धर आगे मन विरत मनभङ्गे कहिला जाबत वृत्तान्त शुणि कोपिला बृन्दाकान्त मन आकुले महाकोपे ददङ्कुराइला समीपे शम्भुनि शम्भु मूळे बळ तुरिते साजिला सकळ रथ तुरंग गजकर पदादि बळ बळियार शुक्रमुनिଙ୍କୁ आग କରି ଯୁଦ୍ଧ ଉଦ୍ୟମେ ଦଣ୍ଡଧାରୀ ଆରୋହୀ ରତ୍ନମୟ ରଥେ ଧନୁ ନାରାଜ ଘେନି ହସ୍ତେ ଈଶାନ ମାର୍ଗେ ଅନୁସରି ଠାଟ ଚଳିଲେ ଦିଗପୁରୀ ବନ ପର୍ବତ ମାଡ଼ିଯାନ୍ତି ଆକାଶେ ଅଶ୍ଵ ପନ୍ତି ପନ୍ତି ଧରଣୀ ପୁରୀ ଗଜ ଯୁଥେ ମଣି କାଞ୍ଚନମୟ ରଥେ କ୍ଷିତି ଆକାଶେ ପୁରୀ ଗଲେ ଯେତନେ ଜଳନ୍ଧର ବୁଲେ ଅଦ୍ୟ ମିଥୁନ ମାସେ ଉଠି ଧରଣୀ ଧରି ଶୂନ୍ୟ ଘୋଟି ତେତନେ ନିଶାଚର ଦଳ ମେଘ ଗର୍ଜନ ମୁଖରୋଳ ନିଶାଣ ବାଣ ତଳ ବଡ଼ି ଯେନ୍ଧେ ଶବଦ ଘଡ଼ଘଡ଼ି ବିବିଧ ଅସ୍ତ୍ର ଚକ୍ରକାତି ବିଜୁଳି ପ୍ରାୟ ଷଟକନ୍ତି ପବନ ଗତି ଥାଟ ଯିବା ସେ ଜଳନ୍ଧର କି ମଘବା ଚଳଇ ନିଜ ଦଣ୍ଡ ଘେନି ପ୍ରଳୟ କରିବ ମେଦିନୀ ତେମନ୍ତେ ଦିତେ ଦୈତ୍ୟ ବଳ ପ୍ରଚଣ୍ଡେ ଚଳେ ମହିସ୍ଥଳ ପ୍ରଥମ ଦିନ ଥାଟ ନେଇ ସୁବର୍ଣ୍ଣ ରେଖା ତୀରେ ଯାଇ ସେଦିନ ପାରି ହୋଇ ବେଗେ ରହିଲେ ହିମଗିରି ଲାଗେ ଏଠୁ ଅନ୍ତରେ ଶୁଣରାଏ ସ୍ୱର୍ଗେ ଯେ ଥିଲେ ଦେବତାଏ ଦୈତ୍ୟକୁ ଦେଖି ଭୟ ମନେ ଗଲେ ସେ କପିଳାସ ସ୍ଥାନେ ରୁଦ୍ର ଚରଣ ତଳେ ପଡ଼ି ଦେବେ କହିଲେ कर जोड़ी भो प्रभु अंबिका रमण आंभ गुहारी करणी शुण असुर जलन्धर नाम अमर लोक परे जम विष्णु सहिते रणजिरी सर्वसंपद बळे आणी रखिले निज पुरे नेई केबे हे शांति न भजई तुम्भ छामुकु पुणी दूत पेशी जे थिले सिंधु सुत आसी जे थिला इंद्रवादी जहा कहिला मंद बुद्धि के ताहा बसाई बतुंडे से पुणी गला बिना दंडे कहिला जलन्धर आगे तुम्भ महिमा जेते बागे शुणी असुर क्रोध हृदे दंड साधिला तुम्भ पादे असुर बल घेनी आसी पथे रहिला आजनीति काली करिब घोर रण कहिलु सावधान शुण देवंक तहु ए वचन शुणी विस्मय त्रिलोचन विष्णुଙ୍କୁ चिंता करि मने शिव बसिले जोग ध्याने से प्रभु जोगादि पुरुष आसी प्रवेश कर पास विष्णु दर्शन पाई देवे रुद्र सहित उठी सर्वे नमिले गोविंद चरण मध्ये विजय नारायण शिव जणंती आग करी भूदेव शुण दैत्यारी तुम्भे प्राणीଙ୍କ पंचभूत महिमा कलु विपरीत खळनाशन बाना बही असुर पुरे अछरही निज सेवके देई दुख एणु मणुछ केउ सुख देव कळंक जलन्धर ताहाकु किम्पाई नुमार एबे असुर दुष्टमती आम्भଙ୍କୁ मागई पार्वती न देलु बोली कला कोप जुजुई आसुछि करि ताप एकित विपरीत बाणी विचारी कह चक्रपाणी रुद्र वचने चक्रधर बोलंती शुण देवहर से जलन्धर तुम्भ अंशे जात होइला सिंधु देशे जेणु से लक्ष्मीर सानुज ए दुई उक्रोध धनुज आम्भरे नुहई विनाश तुम्भଙ୍କୁ अछि तेणे जस दुष्ट निबारी शंखरख हसी कहन्ति पद्ममुख विष्णु वचने विश्वनाथ शिरे निवेदी बेनी हस बोलंती शुण गदाधर दैत्यनाशने एकसर सबु देवଙ୍କ तेज करी मोते आयुध दिय करी शेषरे मारी असुर देवଙ୍କ शत्रु जलन्धर ईश्वर वचन प्रमाणे सकल देवे तत्क्षणे जे जाहा तेज काढ़ी रखिले एक ठावे बाढ़ी विष्णु आयुध कले ताहा सुदर्शन बोली जाहा आदित्य तेज अनर्गला जाज्वल्य जार ज्योतिमाला
ସେ ଚନ୍ଦ୍ର ତେଜ ପ୍ରାୟ ହୋଇ 33 କୋଟି ଗୁଣେ ହୋଇ ସେ ଚକ୍ର ଘେନି ନାରାୟଣ ରୁଦ୍ରଙ୍କୁ କଲେ ସମର୍ପଣ ଦୈତ୍ୟ ଜାଣିବ ବୋଲି ଡରେ ତୁରିଲେ ଗଲେ ଯେ ଛାପୁରେ ଦାନବ ପୁରେ ବିଜେ ହରି ନ ଜାଣେ ଲକ୍ଷ୍ମୀ ଆଦି କରି ଏଥୁ ଅନ୍ତରେ ନିଖିସେ ସେ ଅରୁଣ ଜ୍ୟୋତି ପରକାଶେ ପୂର୍ବ ଦିଗରେ ଛାୟାପତି ଉଦୟ ଅସ୍ତ ଗଲା ରାତି ଦୈତ୍ୟ ଯେ ଥିଲା ହେମଗିରି ପ୍ରଭାତେ ଥାଟ ସଜ କରି ଧାଇଲେ ହର ପୁର ମାର୍ଗେ ଦେବେ ଗ୍ରାସନ୍ତି ଚାହିଁ ସ୍ୱର୍ଗେ ଅସୁର ଘାଟ ଘେନି ଯାଇ ଶରଣୀ ନଦୀ ତୀରେ ରହି ବାଜଇ ଡମକ ନିଶାଣ ଶୁଣି ଧାଇଲେ ରୁଦ୍ରଗଣ ରାତ୍ର ମୁଥିଲେ ସଜ ହୋଇ ଯେଣୁ ବାରଟା ଥିଲେ ପାଇ ବେଗେ ଧାଇଲେ ଶସ୍ତ୍ର ଘେନି କାମ କାହାଳି ସିଂହାଧ୍ୱନି ବଜାଇ କଲେ ମହାଗୋଳ ତାଳ ଡମ୍ବରୁ କୁତୁହଳ ରୁଦ୍ର ଆଜ୍ଞାରେ ଥାଟ ଘେନି କାର୍ତ୍ତିକ ବିନାୟକ ବେନି ନନ୍ଦୀ ଭୃଗୁଟି ମହାକାଳ ଭୀମ କବୀର ଭଦ୍ରମେଳ ଏହାଙ୍କ ତୁଲେ ରୁଦ୍ରଗଣ 14 କୋଟି ପରିମାଣ ଜୟନ୍ତ ଅଜୟନ୍ତ ବେନି ପିଶାଚ ବଳ ପର୍ବତିନି ଭୂତ ବେତାଳ ବୀରଚଣ୍ଡ କୁଷ୍ମାଣ୍ଡ କରେ ଲୌହଦଣ୍ଡ ଷୋଳଶକତି ଚକ୍ରଭାଲ ଘେନି ଧାଇଲେ ପଲ ପଲ ଯୋଗୀ ସନ୍ନ୍ୟାସୀ ଦଣ୍ଡଧାରୀ ସିଦ୍ଧ ସାଧବ ଦିଗମ୍ବରୀ ସମାଧି ଆସନ ଉପେକ୍ଷୀ ବେଗେ ଧାଇଲେ ଯୁଦ୍ଧ ଦେଖି ପର୍ବତ ଓହ୍ଲାଇ ତୁରିଲେ ମିଳିଲେ ଦୈତ୍ୟଙ୍କ ଅଗ୍ରରେ ଅସୁରେ ରୁଦ୍ର ବଳ ଦେଖି ବିନ୍ଧିଲେ ଉକ୍ରୋଧନ ରଖି ଶମ୍ଭୁନି ଶମ୍ଭୁ ବେନି ବୀର ଅସୁର ଘାଟେ ଆଗୁସାର ଈଶ୍ୱର ଘାଟେ ସେନାପତି କାର୍ତ୍ତିକେଶ୍ୱର ମହାଜତି ତାହାଙ୍କ ପଛେ ରୁଦ୍ର ବଳ ଅସୁର ଘାଟେ କଲେ ଗୋଳ ଚକ୍ର ନାରାଜ ଶୂଳ ପେତି ଉଭୟ ଘାଟ ମିଶାମିଶି ବେନି ସାଗର ଭେଟ ପ୍ରାୟ ସମର ଗତି ଅପ୍ରମେୟ ବଜାଇ ନାନା ବାଦ୍ୟ ଧ୍ୱନି ଶବଦେ କମ୍ପେ ପୁରକିନି ନିର୍ଘାତ ପ୍ରାୟ ବାଣ ବୃଷ୍ଟି ଦିତଇ ଧୂମମୟ ସୃଷ୍ଟି ଉଭୟ ଘାଟେ ମୁଖ ଗୋଳ ଶବଦ କଲେ କୋଳାହଳ ଶରଣୀ ନଦୀ କୂଳେ ରଣ ଅସୁର ଘାଟେ ଶିବଗଣ ଚକ୍ର କୁଠାର ବାଣ ପେତି ଘଡ଼ିକେ ଦୈତ୍ୟ ବଳ ନାସି ପଡ଼ିଲେ ଅସଂଖ୍ୟ କମଣା ତିଳେ ଧରଣୀ ନାହିଁ ଛଡ଼ା 5 ଯୋଜନ ଆୟତରେ ମଡ଼ା ପଡ଼ିଲେ ନିଘଞ୍ଚରେ ଯେସନେ ବନ୍ଧ କାଟିଦେଲେ ଲୋଟି ପଡ଼ନ୍ତି ପଦ୍ମ ଫୁଲେ ସେ ରୂପେ ନିଶାଚର ଗଣେ ପଡ଼ି କାର୍ତ୍ତିକ ଗଣ ବାଣେ ଭୀମଙ୍କ ଭଦ୍ର ସେନ ବୀର ବଜ୍ର ସଦୃଶ ତାଙ୍କ ସର ବହୁତ ଦୈତ୍ୟ ବଳ ଛେଦି ରକତେ ବୁହାଇଲେ ନଦୀ ଶିବ ସୈନ୍ୟ ଧର୍ମ ବଳେ ସେଦିନ ଜୟ କଲେ ହେଳେ ଅସୁର ଘାଟେ ପରାଜୟେ ହେମନ୍ତର ବି ଅସ୍ତ ହୁଏ ସମର ଛାଡ଼ି ଦୁଇ ବଳେ ରହିଲେ ନଦୀ ବେନି କୂଳେ ନିଶାରେ ଭୃଗୁ ସୁତ ଆସି ସମର ଭୂମି ମଧ୍ୟ ବସି ସୁମରି ମୃତ୍ୟୁ ସଞ୍ଜୀବନୀ ଜିଆଇ ଅସୁର ସୈନୀ ମିଳନେ ରାଜା ସନ୍ନିଧାନେ ପୁଣି ସମର ଆର ଦିନେ ପ୍ରଭାତୁ ମିଳି ବେନି ବଳେ ଯୁଦ୍ଧ କରନ୍ତି ଅଙ୍ଗ ଛଳେ ପଡ଼ନ୍ତି ଦୁଇ ବଡ଼ ଲୋକ ଅସୁର ମରନ୍ତି ଯେତେକ ରାତ୍ରେ ଜିଆନ୍ତି ଭୃଗୁ ସୁତେ ଏମନ୍ତ ଗଲା ଦିନ କେତେ ରଜନୀ କାଳେ ଜଗି ବସି ଜାଣିଲେ ଶିବ ପୁରବାସୀ କହିଲେ ଶଙ୍କର ବ୍ରତ ଭୋ ପ୍ରଭୁ ଶୁଣ ବିପରୀତ ସେ ଯେ ଅସୁର ଘୋର ରଣେ ନିତ୍ୟେ ନାସନ୍ତି ଶିବ ଗଣେ ଶୁକ୍ର ଜିଆନ୍ତି ତାଙ୍କୁ ରାତ୍ରେ ଏଣୁ ଅକ୍ଷୟ ଦୈତ୍ୟ ଗୋତ୍ରେ ଶୁଣି ବିସ୍ମିତ ବ୍ୟୋମକେଶ ସକ୍ରୋଧ ଛାଡ଼ିଲେ ନିଶ୍ୱାସ ଯୁଗା ଯେହ୍ନେ ଘୋର ବାଟ ଏକ ପିଶାଚୀ କଲେ ଜାତ କିସ କହିବା ତାର ମୂର୍ତ୍ତି ଗର୍ଜନେ କମ୍ପିଲା ଧରିତ୍ରୀ ମୁକୁଳା କେଶ ଫର ଫର ବଦନ ଅଟେ ଗିରିବର କର୍ଣ୍ଣ ନାସିକା ନେତ୍ରତୁଣ୍ଡ ଜିଣି ଅନଳ ସାତକୁଣ୍ଡ ପର୍ବତ ପ୍ରାୟେ ବେନିସ୍ତନ ଶିଖେ କି ଉଦେ ନବଘନ ତେତନେ ବିଧେ କୁଚକାଳି ଭୁଜ କି ବିଧେ ଆଦ୍ରାବଳି ବିସ୍ତାର ହ୍ରଦ ଗିରି ତଳେ ଯେଝେ ବିଷୟୀ ଖରା ବେଳେ ଉଦର ତାର ଲକ୍ଷ୍ୟ ସେହ୍ନେ ଉତ୍ସର୍ଗ ତାଳ ତରୁ ଯେହ୍ନେ ହେମନ୍ତ ଦିଶେ ପାଦ ବିନି ଅତି ଭୀଷଣ ଘୋର ଧ୍ୱନି କୋପେ କମ୍ପଇ ତାର ଦେହି ଚରଣେ ଦଳୁ ଅଛି ମହି ହେମନ୍ତ ମୂର୍ତ୍ତି ଦେଖି ଆଗେ ହର ବୋଇଲେ ଯାଅ ବେଗେ ଅସୁର ଗୁରୁ ଭୃଗୁ ଋଷି ଜାନାମ ଶୁକ୍ର ମହାରଷି ତାହାକୁ ବିନାଶ ଭୂପତେ ସମର ଶେଷ ପରିଜନ୍ତେ ପ୍ରାଣେ ନ ମାରି ରଖିଥିବୁ ସମର ଅନ୍ତେ ଛାଡ଼ିଦେବୁ ହେମନ୍ତ ଶିବ ଆଜ୍ଞା ପାଇ ପିଶାଚୀ ରଣ ସ୍ଥାନେ ଯାଇ ପ୍ରବେଶ ହେଲା ନିଶା କାଳେ ଯେଝେ ମନ୍ଦର ମହାଜଳେ ସେହି ପ୍ରକାରେ ଘାଟେ ମିଳି କୋଟି ସଂଖ୍ୟାରେ ମଢା ଗିଳି ଯେଝେ ସାରଙ୍ଗ ରାଜପକ୍ଷୀ ନିର ଉପେକ୍ଷୀ କ୍ଷୀର ଭକ୍ଷୀ ସେହି ପ୍ରକାରେ ଶିବ ଦୂତି ସମରେ ଅସୁର ନିପାତି ଦୈତ୍ୟ ଯେତେକ ଶସ୍ତ୍ର କଲେ ତା ଅଙ୍ଗେ ନଭେ ଦିଲା ତିଳେ ଉଦର ପୂର୍ଣ୍ଣ କରିବାଳି ଅସୁର ଗୁରୁ ଆଗେ ମିଳି ରଥୁ ଆଣିଲା ତାକୁ ଧରି ବୃକ୍ଷ କୁସୁମ ପ୍ରାୟ କରି ଅଧର ଅଙ୍ଗେ ନେଇ ଖୋସି ଗିରି କନ୍ଦରେ ଗଲା ବସି ତା ଦେଖି ହାହାକାର କରି ଅସୁରେ ରଣେ ଅପସରି ଗୁରୁ ଅଭାବେ
मने क्रोधी शिव गणଙ୍କୁ सर बिंधी नृपति ठारू आज्ञा पाई शंभु निशंभु बेनी भाई काल नेमिकी संगे घेनी युद्धे टेकिले वीरतिनी ता देखी नंदी महाबली काल से नैमिकी उगाड़ी शंभु सम्मुखे विनायक निशंभु दैत्य कार्तिक एमंत सड़ महाबली उभय घाट रणे मिली युद्ध करती एके एके दुर्लभ रण तीन लोके निशंभु पंच बाण संधि कार्तिक उपर बिंधी बाहन उपर पड़िला घाटे मयूर मोह गला पदादि होई शिवसुत असुर युद्ध अप्रमित नंदिकेश्वर शूल पिटी काल नौमी रथ फाटी केतु सारथी सात अश्व एक प्रकारे हेले नाश पुणी कुठार पेशी नंदी काल नेमीर धनु छेदी विरथी होई दैत्य वीर घेनिला चर्म शिवर नंदिकेश्वर करे फला समरी तेज अनर्गला बेळकु बेळ युद्ध टाण पड़ई पत्र समबाण पर्वत शिखर पथरे पड़िले जेन्हे ध्वनि करे सेही प्रकार बाण वृष्टि सबदे कंपु अच्छी सृष्टि शंभु संगते गणपति मालबंधरे जंती भूमि रे पड़ी गड़ा गड़ी केसरी प्राये करी रड़ी चड़क प्राये मुष्टिघात पेटकु प्रहारंती नाथ असुर घाते गजानन क्षणे होइले अचेतन पुणी चेतना पाइरणे परशु धरी तत्क्षणे शेषरे शंभु मूर्छित एमन्ते युद्ध अप्रमित घोर समर ध्वनि शुणी निजे विजय शूलपाणी आरोही वृषभ वाहने संगे अछंती गण माने भूत बेताल दंडधारी डाकिनी गण आदि करी धाइले किली किळनादे बादन करी नाना बादे डम्बरु अंतरिक्ष पुरे वन पर्वत नादपुरे संगे असंख्य जोगी बळ जेसने निहार पटल असुर घाटे आसिमिति शिवना राजे रिपुध्वंसी रणे आनंद पशुपति बाण बिंधंती कोपे अति पिनाक धनुर्गुण नादे दत्तंक हृदे सर भेदे एक नाराचे से दुर्जटी सैन्य मारंती कोटि कोटि ता देखी जलंधर रथे आरोही धनु धरी हाथे प्रति जणरे सर करी शिवଙ୍କୁ ତିନି ବାଣ ମାରି गणपति को पंचबाण वीरभद्र को चारि गुण नंदी कार्तिक थिले बफ्रे तांकु पेटिला एक चक्रे मणिभद्र को लौह दंडे सर्वगण को कांडे कांडे एका बेलके सतसर संधान कला जलंधर ता देखी पशुपति पुणी दैत्य नाराजु सबु जानी जे वीरभद्र रणे काटी असुर रथे शूल पिटी विरथी होई दैत्यनाथ पुणी आरोही अन्य रथ ब्रह्म सकती धरी करे पिटिला वीरभद्र शिरे दैत्य प्रहारे भद्रवीर रणे होइला अपहार ए चारि क्षत्री माल युद्धे पड़ी गड़ंती माल बंधे हेति प्रहेति वीर बेनी जुझंती शाल शील घेनी एमन्ते अस्त गला बेळ रण उपेक्षी बेनी कूल रहिले बेनी भाग होई मध्य योजने छड़ा रही हरि विजय निजपुरे स्नान सारी गंगा नीरे ईश्वर भावे सदानंद घेनाई पारी सदवृंद तांडव नृत्य रंगे पशि आनंदे पुहाइले नीति से महादेव विश्ववास नमई महादेव दास जीवन कारण निमंते शरण हरि पादगते से प्रभु दया अनुरागे पद्म पुराण गीत जोगे शुण सुजने चरित कार्तिक महात्म्य अमृत तुलसी उत पतिवाणी शुणी संसार उतर प्राणी उत्तरखंड सारस्वत कार्तिक महात्म्य अमृत इति श्री पद्म पुराणे उत्तरखंडे कार्तिक महात्म्ये जलंधर संग्रामे नाम 11 अध्यायः।